friend, look at me, look at me, सामने होके टॉक टू मी, बात करो मुझसे। नहीं भाई, वैसे बात नहीं करत रे। जाहूँ कहत हस, कैसे बे? भजिया खाए बर पैसा धरे, पेट्रोल डलाए बर पैसा धरे ना, बन गया एकदम अंग्रेज के औलाद बरोबर है, आई? धरे एको पैसा कि नहीं धरे आज बे? पीछे तरफ, आगे तरफ गीला गीला कस लागत यार। कैसे काय कर रहे, मुत मार रहे, थोड़े रहे, देख रे साले गाड़ी वाड़ी में ना मत मुत मार भाई, मैं तोला बता दे। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। भाई, बोलेरो वाला धोखा दे दिस भाई, त कैसे जा पता ना यार, कामा जाबो? बाइक हवा यार, वही स्कूटी दिखत हे, स्कूटर, वही में जाबो भाई, बता। तोला पहिली ल बता रहे हंव भाई, तेहा जानत हस ना, गाड़ी मोटर के कारोबार हे, किराया उराया ल पहिली एडवांस दे के रहे लगथे भाई। ले तो ओतना दूर जाबो, 100-100, 150 किलोमीटर, त उड़त उड़त जाबो रे। स्कूटर में कतेक ला चला डरबो बता। अउ साले चिंगरी मन तको बोलत रहिस हे, बता हमू मन जाबो कहिके, स्कूटर में कतेक ला चला डरबो भाई, बता ना तिही अगा, बता भाई बत्तीस। देख ना डोडो भाई, ओला तो उहू ह डामर भाई कुछ नहीं कर सकय, गाड़ी वाला धोखा दे दिही तो ओला काय कर सकथे गा। बोलेरो वाले भैया बने चेता रहे हमन चेताए बर भाई, अब बीच में 8, 5, 15 कर दी तेला हमन काय जानबो यार। बने बात कर रहे हमन, 3000 में चल दूं कहिके रहिस हे, एन मौका में धोखा दे दिस भाई वो ह यार। ले रे साले ला कहीं जाबो मस्त सुध लगा के सोचे रहे हमन। देखत हस बाबा जी के दर्शन करबो कहिके पेंड्री तालाब जाबो, रोग बीमारी उमारी ह मारथे कि कात हवय तेल देखत हस गा। साले दिमाग खराब होगे, काय दुख ला गोठियाबे। चला यार स्कूटर में ही चलथन, तीनों झन तो हमन चुपचाप निकलथन। चला कोनो मत बता, चिंगरी उंगरी आते होही साले, नहीं तो भाग जाथन अभी। चला भाई। हाँ, हाँ, हमन ला छोड़ के कैसे भागे के प्लानिंग जमावत ह भाई ते मन ह। जान डरेन, जानत हन भाई, तेकर सेती हमन तैयार होके आ गेन भाई। डोडो बत्तीस। या, तुमन आ गे रे? कैसे जान डरे रे, हमन इस जगह मिलबो कहिके रे? या, देखा तो कतना एकदम सूट बूट पहिन के एकदम अंग्रेज साहब बरोबर आए। देखा तो चिंगरी हे यार भाई, देखा तो दोनों चिंगरी मन ह। अब कैसे करबो भाई बत्तीस अउ डामर भाई, बता तो ले तो कैसे जाबो? एक ठन स्कूटर, पांच झन आदमी, अब ले बता, ओतना दूर के चलावत ला तो पूरा पानी मांग दी पीछू कुति ल भाई। हमन ला छोड़ के भागे के प्लान रहिस हे भाई, डोडो बत्तीस डामर भाई, कैसे, कैसे हमन ला छोड़ के जाए नहीं सकत, तो स्कूटर के हवा ल खोल देबो, पेट्रोल ला पूरा नंगा लेबो तेन हा। ते ह ओती मुंह होके डोडो भाई कैसे बात करत हस? एती सामने front, look at me, look at me, सामने होके टॉक टू मी, बात करो मुझसे। नहीं भाई, वैसे बात नहीं करत रे, जात रे, ये स्कूटर में जाबो, चला ले, चला भाई, चला एक साथ चलथन, जैसे बनी तैसे तनी चलथन रे भाई। जा डामर भाई, बत्तीस भाई, स्कूटर में तेल डरवा काहू, इतिल गाड़ी ल पोछ पुछा काहू मोर भाई, आए तन चलबो पाँचों पाँचों यार, पेंड्री तालाब, मुंगेली जिला। साले चिंगरी ते जाहूं कहत हस, कैसे बे? भजिया खाए बर पैसा धरे, पेट्रोल डलाए बर पैसा धरे ना, बन गया एकदम अंग्रेज के औलाद बरोबर है, आई? धरे एको पैसा कि नहीं धरे आज बे? वहाँ दे डोडो भाई, तोर रहत ला मैं पैसा काबर धरहूं यार, आई? लेत बता, धरे हमर दाई दे रहिस हवय 5 रुपया तेल धरे हवं, बीच में चॉकलेट खा लेबे, लॉलीपॉप बेटा की के। हाँ, हाँ, ठीक करे हस। कोनो गुटखा खाही, माखुन मंजन खासी ना, ते मुंह ल अइसे दता देबे, मोर पर पूरा भाई के के बे, आई? तन तोर मुंह ह मस्त रच जाई त, गुटखा खाए कस तको नशा पकड़ ली, अउ पान खाए के बे तू रच जाई तोर मुंह ह गा। देखत हव, देखत हव, 5 रुपया कहीं पैसा रे साला, एक ठन लॉलीपॉप ढंग से भी नहीं आवे। डेयरी मिल्क के लॉलीपॉप खाऊं के क्या, तो वो साले आजकल 25-15 रुपया में आथे तेल। देख ले भाई, लॉलीपॉप खाऊं का आता बस साले चिंगरी। ते हा डामर भाई, पैसा के पीछे मत भाग। बड़े भाई के रहत ला मैं कहाँ पैसा पाऊँ है? भले मोर दाई हा मोर भाई के शादी होई के लड़की ढूंढी जाही के रखे हवय कुर्ता नया तेल में पहिन के आए मोर भाई के आए। तेमा ते मोला कहा था छोकरे मोर कुला कुला मारी देखी ना, ला चश्मा अउ पूरा कुर्ता पहिन के आए के, त तोल बताहूँ साले डामर। लेवा चुप रहा बे, चलो साले हो, चल जल्दी चलथन, चल ते मन जावा यार, स्कूटर उस्कूटर ला लावा, जावा दौड़ा। चला, चला रे, चला ओती वो चौक में मिलथन, चलाओ ना। हट ना बे डामर, मैं आगू में बैठूं तो बता दे, मैं नहीं जाना, मैं देख ना डोडो भाई नहीं हटा दे, ओला आगू में बैठे का ना, ये तेरे चक्का में बैठी हुआ, मैं नहीं जाना। चल बे, वो मेर बैठ साले, नहीं तो आगू चक्का में लाइट में हेडलाइट है ना, तेने मेर बैठ साले, आगू डे दिखा ते मेर बैठ। अतना जन हो गए हवन, एक ठन स्कूटी, कोन मेर बैठबे ना कोन मेर, ऐसे लागत साले रे, दिमाग खराब हो गए, का बताबे। अरे बाप रे, आगू में बैठ ना चिंगरी, ती छोटे मस्त ऐसे में दिखी तको ना रे, आया हो या जेवल तको, पी पी के हाथ चाबे ते हैं। नहीं डोडो भाई, मैं आगू में नहीं बैठा, मैं बीच में बैठूं तोर गोड़ के नीचे में, मस्त मजा लेवत जाहूं। अवेला ये उ चश्मा पहने हवय, मस्त आगू में आदमी आके पीपी पे कही, अब रास्ता बतावत जाही मुंगेली पेंड्रा के। लेना चिंगरी भाई, तेहा रे पीछे में बैठ जा रे, आगू में बैठ जा रे, पीछे बनत पीछे बैठ जा, आगू बनत आगू बैठ जा रे भाई। देख ना बत्तीस भाई, मैं कहा था डामर आगू में बैठ के, मैं बीच में बैठूं डोडो भाई के गोड़ के सामने में। ले जा डामर, ये साले चिंगरी के था, तू ले बीच में बैठन दे भाई, ते जा आगू बैठबे। अरे साले चिंगरी, आओ, आओ। अब खुश हस ना साले चिंगरी, मस्त चिल्लावत जाबे नहीं, मस्त। आओ ना डामर, मैं जाऊँ ना, मैं बस, जा, बस। चलो, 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 जल्दी चलो। अबे बने धर रहो साले हो, सड़क में एती तेती मत करो साले, एको झन एती आवत ना तो मारही तो भागी जाबे साले। डामर बने धर रहा रे, गाड़ी वाड़ी रे, बने चलन दे, बस ओवरटेक करत गाड़ी वाला मन। आहो ना भाई, धरे मोला ऐसे जगह बैठा दे हे, ते काय बताओ, माँ कसम तेकर दई रे, आगू बैठा दे, सब जना बैठे ते मन हा, मोर जीव पोटा कांपत हे, लब लब, कब पहुँचू ना, कब गया था मुंगेली बेमेतरा। बने बने हवस भाई डामर, कैसे का हाल चाल? तुहिल मस्त नजारा दिखाई देवत होही सड़क मन के, मस्त मजा लेवत हस भाई तेहा यार डामर। हमर चिंगरी भाई हे ना, तो जोरदार बैठे मस्त मजा लेवत देखत हस, हैं? ए साले चिंगरी ह त मजा लेवत हवय, मोर एती पसीना छूटत हवय। डोडो भाई ऐसे लागत यार, मोरा पीछे तरफ आगे तरफ गीला गीला कस लागत यार। कैसे काय कर रहे, मुत मार रहे, थोड़े रहे, देख रे साले गाड़ी वाड़ी में ना मत मुत मार भाई, मैं तोला बता दे, रोकवा भले रहते हैं अभी, हैं? ए, तोर आगू ह पीछू ह का कहिथे, गीला गीला लागत हे डामर भाई, कैसे? मस्त हवा झोंका होही गा, तेकर सेती। अरे भाई डामर, तेहा भुला मत भाई, ते बैठे रह मस्त। ए, चल ना साले मुंगेली पेंड्रा पहुंचू ना, तोर पूरा लालेच लाल ललियाहूं साला चिंगरी, नहीं तो तोला जंग ठोकाई ठोकूं, बता देव ना। हाँ, हाँ, देखे, अब मोला कैसे कहत रहे, आगू में बैठबे जाके के, हैं, मैं बीच में बैठे त तोला देख मरी आवत हवय, अब कैसे लागिस तोला? ओ तो पता मिलही साले चिंगरी, तोर राहत ला ना मैं ह कुछु नहीं करंव। तिही ह साले जाबे ना, अब मोर बर नरियर चढ़ाए बर पैसा दे के बे, तब तोर कुला ल ठोकहूं, देखत रहिबे। भाई आराम से चला भाई, डोडो भाई, मैं समझ गया 32 भाई, तहूं मन धीरे धीरे आगे पीछे होवत जाव न यार, मोर कुला जंग पिरा गे गौ बैठे बैठे आगू में। मैं कतना तकलीफ में कैसे गुजरत आवत हंव ये रास्ता में, 32 भाई, डामर भाई, मैं ही जानहूं, ते मन मजाक उड़ात हव भाई मोर यार। नहीं डामर भाई, वैसे नो हे, चल आधा दूर जाबो ना, ये मुंगेली जिला पहुंचबो ना, तने 32 भाई ल आगू कर देबो, ते हा पीछू मा जाबे, बैठ जाबे मस्त गा, तहन पहुंचबो ना तालाब तहन, ये ज्यादा दूर नहीं हे भाई, तको यार, ये मुंगेली पहुंचने वाला ने, पेंड्रा वही 5-6 किलोमीटर होही यार। हाँ ना भाई, ते हा डामर भाई, ओतना कर नहीं सहबे, भाई मन बर अतना सहयोग नहीं करबे, त कोन करही तोला बता, हैं भाई, तहूं हा डामर भाई लगे रहिथा निच्चट निपोर कहाँ के। ए डोडो भाई, देही तालाब हरे, अइसे लागथे पेंड्रा पहुंच गेन, अइसे लागत भाई। इही मेर रख गाड़ी पार्किंग, वही मोला दिखत हवय दूरिहा ल भाई, उही हरे, अइसे लागत हे। हाँ, हाँ, कहाँ, कहाँ, बता दे मोला, देखन तो दे, जरूर देखन दे। तोला का देखही साले चिंगरी, तेहा बीच में बैठे रह मस्त। बस, बस डामर, ए पहुंच गे, मैं पार्किंग लगाथन, चलो उतरा, तहन फेर चलथन ना हमन, हाँ। हाँ, हाँ, इही मेर पार्किंग लगा भाई, चलो सब चलथन, चलो मजा आ जी फेर। Oh my God, यही है वो चमत्कारी तालाब यार। फाइनली पहुंच गए भाई, चलो नहाते हैं, मस्त आनंद उठाते हैं भाई। हाँ, हाँ, यही हरे चमत्कारी तालाब भाई, चलो नहाते, मजा आ जाए यार। दसरा रे, कैसन भीड़ हवे, देखत हव रे, माँ कसम तेकर दई। मजा आ जाई भाई चिंगरी, यो यार, माँ कसम डोडो भाई, डामर भाई, मजा आ जाई नहाए बर यार। तुमन ला पहली चेता देंव साले, एती तेती भीड़ भाड़ में मत रहू ना, एक के जगह रहू, नहाबो, चुपचाप निकलबो, ठीक है? ठीक है डामर भाई, 32 भाई, एक साथ निकलबो ना, सबो झन जाबो, मस्त नहा वहा लेथन, बाबा जी के दर्शन वर्शन कर लेथन, नारियल वारियल चढ़ा के फिर निकलथन ना। संगवारी हो, वीडियो ह कैसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। नए नए संगवारी मन वीडियो ला देखे तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, बेल आइकन ला बजा दो, और संगवारी मन नहाए बर पेंड्रा तालाब बेमेतरा जरूर आहू लोरमी गा।